नाज़रीन अवामी न्यूज़ में खबरों सिलसिलो जारी है। इन वक्त कराची में खबर ईंदड़ त जुंगशाई वेझो गैर कानूनी शिकार खां रोकण तां बेदर्दी सां क़त्ल कयल मलीर वासी नौजवान नाज़िम जोकियो जी घर वारी शीरीन जोकियो चयो आहे त असांखे पैसा न पर इंसाफ़ खपे। कातिलनि खे बि ईअं ई तशद्दुद करे मारियो वञे जीअं हिननि मुंहिंजे मुड़ुस खे मारियो। मीडिया सां ॻाल्हाईंदे मक़तूल जी घर वारी चयो त ज़ालिम सरदारनि ऐं हिननि जे गुंडनि मुंहिंजे गबरू मुड़ुस खे नाहक मारियो। हिन चयो त मुंहिंजे मुड़ुस खे सालार जोकियो ऐं हिन जा गुंडा घरां वठी वया ऐं घर जे ॿाहिरां ई हिन खे पंहिंजे भाउ जे धकण शुरू कया ऐं पोइ इहो ई चई नाज़िम खे खणी विया त असां फ़ैसिलो कंदासीं। शीरीन जोकियो चयो त ज़ालिमनि मुंहिंजे मुड़ुस खे वियाशाणो तशद्दुद करे मारियो। मुंहिंजो मुतालबो आहे त कातिलनि खे बि ईअं ई मारियो जीअं हिननि मुंहिंजे मुड़ुस खे मारियो। मां पंहिंजी अखियुनि सां इहो सभु कुझु ॾिसणु चाहियां थी। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।